सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 26 जनवरी गणतंत्र दिवस है। सभे मगहिया भाई बहिन के गणतंत्र दिवस के बधाई। गणतंत्र दिवस पर आज पहिल बेर 75 गो विमान के होय फ्लाइट पास्ट। मतदाता दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का एक देश एक चुनाव पर होवे के चाहिए चर्चा। पूर्व केंद्रीय मंत्री कांग्रेस के झारखंड प्रभारी आरपीएन सिंह यूपी में भाजपा में शामिल हो गए। आरआरबी एनटीपीसी के अभ्यर्थी दोसर का दिन भी बिहार में जगह जगह कैलन हंगामा। रेलवे आखिरकार जांच लेल कमेटी गठित कैल। गुजरात बलसाठ में भूकंप के झटका महसूस कैल गेल। श्रीनगर में सुरक्षा कर्मी सभे पर ग्रेनेड से हमला कैल गेल, जेकरा में 4 गो सुरक्षा कर्मी घायल हो गेलन। गोपालगंज के धावे थाना के स्थानीय बाजार में 1 करोड़ के जेवर लुटेरा लूट लेला। अमेरिका के कोलंबिया समेत 3 गो आउ राज्य गूगल पर कैलक है मुकदमा। गया मानपुर के 10,000 पावरलूम मालिक और मजूर के झगड़ा में बंद है। परैया के मंगरामा टोला कोयरी बीघा में पोल्ट्री फार्म में आग लगे से 2000 मुर्गी जर गया। आसनसोल वाराणसी पैसेंजर से गया स्टेशन पर 250 लीटर दारू आरपीएफ के जवान बरामद कल का। और अब कुछ खेल के समाचार। महिला एशिया हॉकी कप में आज भारत कोरिया के साथ है भिड़त। ऑस्ट्रेलियाई ओपन के सेमीफाइनल में पहुंचलन राफेल नडाल। मिश्रित जुगल में हार के सानिया मिर्जा ऑस्ट्रेलियाई ओपन के अलविदा कह दिलन। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, ठंड है, पानी तो न बरस रहा है, बाकी बदरी फटला के बाद कनकन्नी गिरे के उम्मीद है। ठंड से बचथिन, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जब उम्र 15 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।